वालेकुम चाचा। वालेकुम सलाम। बहुत बिस्मिल्लाह, बहुत लखन बिस्मिल्लाह। बाबा बिस्मिल्लाह। ये मासूम छोकरो कंजो आहे? ये मुझो पुटरा मुझो बच्चो आ। खैर तो आहे सही, हुकुम कयो। खैर एक नंढे गुलन जड़े ॿारड़े खे कम पियो कराई, हिन जी उम्र त पढ़ण जी आहे। साईं असां ॿार किथे पढ़ाए सघूं था, असां गरीब आहियूं। छो नथो पढ़ाई? मञा थो त तोखे तकलीफ़ थींदी, तुंहिंजा कुझु ॾुखिया ॾींहं गुज़रंदा, पर तुंहिंजे 7 पीढ़ियुनि जो मुस्तक़बिल सुठो थी वेंदो। साईं मां त सफ़ा गरीब आहियां, मूंखे त किताब वठण जी बि वसियत कोन्हे की, मां मिस्कीन आहियां। तूं को बि फिक्र न कर चाचा, हिन जे पढ़ाई जो सभु ख़र्च मां कंदुसि। ऐं हा, मां तव्हां सभिनी खे चवां थो त पंहिंजी औलाद खे तालीम ॾियारायो। इल्मु इंसान जी 3 अख आहे। केर बि पंहिंजी औलाद खे तालीम खां महरूम न रखो, पर जेकॾहिं कंहिंखे बि तालीम जे ख़र्च जी तकलीफ़ आहे त तव्हां मूंसां अची मिलो। तव्हांजो ख़र्च औलाद जो मां कंदुसि। मां चाहियां थो त हर हिकु सिंध जो ॿारु तालीम जो ज़ेमर करे ऐं सुठो ऑफिसर थिए। ओरे नवीद ऐं आमिर वारा पाण में विड़ी पिया। छा? बंद क्यों झड़ो? छा ॻाल्हि आहे जो तव्हां सौट मसात कुतनि जीअं विढ़ो था? हिन मुंहिंजे महल वारे कुकड़ खे लठ ई आहे। पोइ कहिड़ो आसमान किरी पियो? मामूली ॻाल्हि अथऊं, हिक ॿिए ते उभा थी विया हो। जेकॾहिं न ही मुंहिंजे पीउ खे बि लठणी आहे न, पोइ बि मां हिनखे बख़्शे छॾियां हा। अरे शर्म कयो कुझु। पर अगरि तव्हां मां कोई मरी पवे त नुक़सान कजो, पोइ बि तव्हांजो ई आहे। आख़िर तव्हां सिंधी सम्झो छो नथा? अरे तव्हांजे छेड़नि केतिरनि माउरनि जूं झोलियूं ख़ाली कयूं आहिनि, केतिरनि वननि जा वर खसिया आहिनि, केतिरा ई मासूम शोर अचना थी विया। अरे केतिरनि छोकिरनि खे यतीम कयो वियो आहे। खुदा जे वास्ते छॾियो ये झेड़ा। अरे उछलियो नंढा ये हथियार, पायो भाकुर, थियो खीर खंड।
दादा कुछ ॾींहंनि जे लाइ पंहिंजो मनीषियात जो कारोबार बंदि करे कंहिं ॿिए शहर हलियो वञ। इहो छा थो चवीं? मथो त नाहे ख़राब थियो? हिन शहर कंबर में हिकु ईमानदार जांबाज़ ऐं शेर दिल इंस्पेक्टर आयो आहे ऐं ॾोहार लाइ मुल्कल मौत आहे मौत। कासू बि घटि नाहे। तूं मूंखे चङी तरह सुञाणी थो त मां दुश्मननि जूं बूटियूं बूटियूं करे कुतनि खे उछलाईंदो आहियां। कासू दादा वक़्त जी नज़ाकत खे सम्झंदो कर। जेके बि तुंहिंजा कंबर में अॾा आहिनि जुआ जा, शराब जा, अफ़ीम जा, आसिन जा, सभु बंदि कर। छा मां बंदि करे छॾियां? तुंहिंजो DSP, SSP ऐं SHO पैसनि जूं ॻंढियूं वठंदा आहिनि, ॻंढियूं, पोइ बि मां बंदि कयां? ऐं ॿुध, तुंहिंजे इहे सिटी गश्त वारा सूबेदार सिपाही रोज़ हिते कढ़ायूं शराब पीअनि था, पोइ बि मां बंदि कयां? कासू दादा मुंहिंजो कमु हुयो तोखे आगाह करणो, वधीक तुंहिंजो कमु ॼाणे, छो जो ॿुधो नथी त फिफर न गोश्त, पुलिस वारो न दोस्त। ॿुध, वींदे वींदे मुंहिंजी बि हिकिड़ी ॻाल्हि ॿुधंदो वञ। हे तव्हां बि कंहिंजा दोस्त न आहियो त कासू बि कंहिंजो दोस्त न आहे। अचण ॾियणु ईमानदार खे, जे न हुन जूं मां कचियूं बूटियूं करे तए ते तरे न खाधियूं त मुंहिंजो नालो बि कासू न आहे। हा, कासू न आहे। अचण देसि वॾा, अॼु इहो ईमानदार पुलिस वारो असांजे हथां ज़िंदा कोन बचंदो। अचण ॾे न ईमानदार खे। घणा ॾींहं थी विया आहिनि, असांजा बि हथ खारस खारस था कनि। धरती थर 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 रहा है, दुश्मन करता है संघर्ष, अंबर नखार बजा है, फिर प्रकट हुआ है सिंघार। दर सिंह सामने खड़ा है, दुष्टों का करेगा मर्द, अब दिशा दिशा दोहराए, ये विकट बड़ा है सिंघार। की शक्तिशाली भुजा है जोश जोश में भड़कती शिला है, अवतार तो है ये ईश्वर का, हर पाप धाम संहार करे श्रीराम।
इंस्पेक्टर मां तो तोखे बेहतर वांगुर बोले छड़ींदुसि। हैदर ओ हैदर उठ अदावड़ो सॾई दो। अरे न भागा जॾहिं बि मां ख्वाब ॾिसंदो आहियां त छा त पुलिस ऑफिसर थियो, छा त जवाबदार खे पकड़िया, एतिरे में अची था उथारियो। अरे कॾहिं रियल में त न थियो त पर ख्वाबनि में त छॾियो त मां उथां। अरे रे ओ ख्वाबन जा शहज़ादा अदावड़ो बीठो थी सभिनि को इंटरव्यू थो वठई। कंहिं केतिरी कॉलेज में महिनत कई आहे, कंहिं केतिरी, सभिनि को इंटरव्यू थो वठई। हा हा भली इंटरव्यू वठे, मूंखां वधीक कंहिं महिनत कई आहे छा? इहा ख़बर अदावड़े पवंदई वते पियो कॉलेज में टिकटॉक भरींदो, जंहिं कुंड में ॾिस वात चिबो कयूं वेठो आहे। हा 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 तव्हां सां चवंदा असां चवंदा। हैदर हे टे मां तुंहिंजो उथण जो, कॉलेज बि इन टाइम ते उथी वेंदो आहीं। न दा मां त हॉस्टल में सवेल उथंदो आहियां सुबुह सां निमाज़ क़ुरान पाक जी तलावत ऐं रोज़ो, इहो ई मुंहिंजो कमु हूंदो आहे हुते। मां बि त इहो ई थो चाहियां त मुंहिंजा ॿार लिखी पढ़ी सुठा ईमानदार ऑफिसर थियनि। जी अदा असां बिल्कुलु महिनत करियूं था ऐं असां तव्हांजा सभई ख्वाब पूरा कंदासीं। अदा मां त ॾींहुं राति जागी महिनत करे पढ़ां थो जीअं त डॉक्टर छा। मां बि इहो ई थो चाहियां त तूं पढ़ी सुठो डॉक्टर थी ऐं हैदर पढ़ी पुलिस इंस्पेक्टर थिए ऐं आदिल वकील थिए, सलीम मास्टर थिए ऐं इंशाअल्लाह तव्हां सभिनी जूं ड्यूटियूं हिन ॻोठ में लॻाईंदो जीअं सभिनी ॻोठ वारनि जी तव्हां ख़िदमत कयो। जी अदा हे 2 महीना मोकलूं आहिनि, पोइ आहे 1 साल, पोइ जीअं तो चयो उहे कंदासीं। शाबाश शाबाश मुंहिंजे भाइरनि खे, मुंहिंजूं तव्हां में इहे ई उमेदूं। सॉरी मुझे ध्यान मोबाइल में हुयो। जनाब मूं सॉरी चयो, अवांजो ध्यान किथे आहे? कॾहिं का छोकरी न ॾिठी अथव छा? छोकिरियूं त मूं घणियूं ॾिठियूं आहिनि, पर पहिरियों दफ़ो हुस्न जी अप्सरा थो ॾिसां। छोकरियुनि जी कूड़ी तारीफ़ करण तव्हां मर्दनि जी पुराणी आदत आहे। मूं तव्हांजी कूड़ी तारीफ़ नाहे कई, बाक़ी बि कंहिं शाइर जो लिखियल ख़ूबसूरत गज़ल आयो, सूंह जी डंड जो तरंदड़ कवर आयो। हाय अल्लाह, न जान न पहचान सिधो मेहमान। ए मिस्टर मूं तोखे सॉरी चयो न, हू चवंदा नाहिन रात गई बात गई। ओके बाय। छा थो ॾिसी? ॾिसां न पोइ दीदार पियो कयां। हीअ केरु आहे छोकिरी? हीअ छोकिरी ही त असांजे ॻोठ जी आहे ऐं रेस तबरेज़ ख़ान जी धीउ आहे। यार जानिब लॻे थो त तोखे बि इश्क थी वियो आहे। यार मां फना थी वियो आहियां। इन इश्क कहूं बच। कमदार असांजे कुड़मी हनीफा खे सॾु कर। हाज़ुर बोतार साईं। अड़े मां केतिरा दफ़ा तव्हांखे चयो आहे त ग़रीबनि खे भवण वठण ते न ॾींदा कयो। न दा असां इहो कमु न कंदा। 2000 वारी बोरी जा 40,000 थी विया आहिनि। आवदा त पोइ छा थी पियो, इहो त कारोबार आहे। अरे शर्म नथो अचेव? व्याज खे कारोबार था समझो।
हनीफ़ मां हिननि खे चवां थो तोखां व्याज जा पैसा न वठंदा ॿीहर ओधर ते ॿिचे भाड़ खणण जी का ज़रूरत न आहे होतारा साईं तव्हांजी वॾी महिरबानी ठीकु आहे हाणे महिरबानी करण जी का ज़रूरत न आहे तूं वञी सघीं थो वॾा हे वठी आयो थी मैं उहो सोशल वर्कर जेको पंहिंजे कलम जे ज़ोर सां असांजे ख़िलाफ़ लिखंदो अथई अॼु तुंहिंजे कदमनि में किरायो थी मैं ऐसे आस्ते छोरऊ सिंधी क़ौम सुती पई आहे किथे जागी न पए गुजर आयो अथई शिकार तुंहिंजी एतिरी आहे ज़रूरत जो असांजे ख़िलाफ़ तो तूं लिखी पंहिंजे बच्चनि जे बारे में बि नथो सोची खिली वठो हाँ कलम जी ताक़त जी ख़बर न आहे गुजर लगे तो त ही भी असां वांगे पंहिंजे पीमा जो पिटियल आहे रब त चवंदे तव्हांखे ख़बर पइजी वेंदी गुजर इन को इहो कलम खसे इन जी जिस्म ते असांजा ठप्पा हणी छॾ त जीअं को बि सोशल वर्कर जा को साफ़ी असांजे खिलाफ़ न लिखे तुंहिंजे कलम जी ताक़त मां तोखे ॾसींदुसि तुझे कलम में एतरी ताकत नाहे जेतरी असांजी गोली में ताकत आहे शुक्र कर जो अॼु मुंहिंजो मूड कोन हो मारण जो न त हे हिकु वार कंदो आहे मां 100 अरे थोड़ा सा खिलो हलियो हो असांजे खिलाफ कलम सां लिखण हिन जो लाश खणी वञी कुत्तनि खे खारायो खणी वञो न लाश हिन माण्हूअ जी तलाश आहे ही माण्हू असांखे 2 ॾींहंनि में खपे ॿ अखियूं बि अथसि 2 पेर बि अथसि लॻे बि माण्हू तो केर बि आहे तव्हांजो कमु सिर्फ़ ॻोल्हणु आहे असांखे ॻोल्हे ॾियो कॾहिं बि न थी सघे आख़िर छो असां तव्हांखे हिन कम जा 2 करोड़ ॾियूं था चयोसीं न नथो थी सघे असांखे पहिरियां ॿियो कमु आहे ऐं असां पहिरियां उहो कमु कंदासीं पोइ तव्हांजो चयोसीं न असां ज़बान जा पक्का आहियूं जेको कॉन्ट्रैक्ट खणंदा आहियूं टाइम ते पूरो कंदा आहियूं असां तव्हांखे 5 करोड़ ॾियण जे लाइ तयारु आहियूं पर ही माण्हू असांखे खपे त बि न थी ठीकु आहे तव्हां पंहिंजो कमु छॾाए पोइ असांजो कमु कजो
ठीक है ठीक है आदिल केतिरो इंतज़ार करायो अथई तॾहिं त मां चवां पई कॉलेज जूं मोकलियूं बि न थियनि हा ऐं असांजूं दूरियूं बि न थियनि हा ओ चरी तोसां मिलण लाइ अदा सां हज़ार बहाना करणा था पन तॾहिं त मोकल थो ॾे मूंखे तूं मूंसां मिलण जे लाइ पंहिंजे भाउ खां मोकल नथो वठी सघे त पोइ असांजी शादी जी ॻाल्हि कीअं कंदे सनम तूं बेफ़िक्र थी रहो इहो मुंहिंजो कमु आहे छॾे हिन ॻाल्हियुनि खे के कुर्ब भरी मूंसां कचहरियूं कर में समाए तोखे छॾियो आहे तोखे ई मालिक सिर जो कयो आहे सभु कुझु मुंहिंजो आहीं तूं तुझी सूह सरापा सोनो आहे तू हूरे जन्नत जण आही तू मारी असां मस्तन के थी जद नज़रूं खणी थी निहारी दिल तोले मुझी दीवानी आज कलो सोना साई वई आहे वड़ी मूंखे तुंहिंजी सूरत सोना निमाणी वणन थियूं अदाऊं तुंहिंजूं बोतार साईं नाराज़ न थियो त हिकिड़ी ॻाल्हि चवां तव्हांखे कमदार अॼु ज़िंदगी में पहिरियों दफ़ो का ॻाल्हि करण खां अॻु में ई पुछा थो करे बोतार साईं ॻाल्हि कुझु अहिड़ी आहे त ॿुधाए छा ॻाल्हि आहे बोतार साईं तव्हांजी धीउ सनम आदिल सां मोहबत करे हू पंहिंजे गुनहगार अखियुनि सां ॾिठो आहे शहर वारे बाग में छातो बकी बोतार मूं जेको ॾिठो आहे उहा हक़ीक़त बयान पियो करियां बका कोन पियो केरु आहे आदिल तूं
तुंहिंजी ॻाल्हि थो करे वो तारा शाहनवाज़ जो नंढो भाउ उहो शाहनवाज़ ख़ान जंहिंखे तव्हां कलर वारी 100 जॾहिं ज़मीन खपाए ॾिनी ऐं अॼु उहा ज़मीन उन्हनि पंहिंजी महिनत सां किरोड़नि अरबनि जी करे छॾी आहे। कमदार केर बि हुजे जेको असांजी इज़त में हथ विझंदो उनजो अंजाम ॾाढो ॾुखियो थींदो। तकड़ करण जी का ज़रूरत नाहे। हिन मामले खे मां पाण थो ॾिसां। देवा आपल्या मर्जीचा मालिक जे ऐकत नाही कानाखाली खाते शानबाना शिकू नको अजिबात तुकडमध्ये देवा घरी जाशील। देवा आपल्या मर्जीचा मालिक जे ऐकत नाही कानाखाली खाते शानबाना शिकू नको अजिबात तुकडमध्ये देवा घरी जाशील। आपल्या कामाशी काम ठेव खाली बस समोर उभा कोण ते भान ठेव। अरे काय परिस्थिती इथं जाण ठेव हत्या जवळ आणि शाटव पडला याला मारणं उभा इथं गाडपण पूर्ण लेखता इथं फिरून टाकलं 7 जण रडत बसा रातभर माझा नको नाद बघ नेम नाही माझा काही चुकत नाही वार बघ जिकडं पडते माझी सावली तिथं फाडत नाही पावती मला चेष्टा नको फावकी बसल्या जागी झोपवतो नीट नाही मी चौकीत। बड़ी हटेलिया बचायो मूंखे हिन ज़रमन खां बचायो। तव्हां केरु आहियो ऐं हिन छोकिरीअ कॾहिं छो पिया आहियो? अरे तूं केरु थींदो आहीं असां खां पुछण वारो? असां हिन शहर जा मालिक आहियूं। जंहिंखे मारियूं जंहिंखे खंबे खणी वञूं हिन में अथव वापसि हलिया वञो न त बचायो बचायो चवण वारो वारो तव्हांजो थींदो। अरे तव्हां छा मारींदो? तव्हांजी कहिड़ी औकात आहे? हैदर अली जॾहिं हिकु चकर मारणु शुरू कंदो आहे न त ॻणप विसारे छॾींदो आहे। जिते शींहं हुजनि ते कुतनि जो कहिड़ो कमु? मतलब त असीं कुत्ता आहियूं। त पोइ ठीकु आहे असां कुत्ता ई सही तव्हांखे हाणे पटींदासीं। त पोइ अचो त मां तव्हां ॿिन्हिनि बलूंगड़नि खे ॿुधायां त कुत्तो कीअं थींदो आहे। अचो देवा आपल्या मर्जीचा मालिक जे ऐकत कानाखाली खाते शानबाना शिकू नको अजिबात तुकडमध्ये घरी जाशील। देवा आपल्या मर्जीचा मालिक जे ऐकत नाही कानाखाली खाते शानबाना शिकू नको अजिबात तुकडमध्ये देवा घरी जाशील। आपल्या कामाशी काम ठेव खाली समोर उभा कोण ते भान ठेव काय परिस्थिती इथं जाण ठेव हत्या जवळ आणि शाटव पडला याला मारणं उभा इथं गाडपण पूर्ण लेखता इथं फिरून टाकलं 7 जण रडत बसा रातभर माझा नको नाद बघ नाही माझा काही चुकत नाही वार जिकडं पडते माझी सावली तिथं फाडत नाही पावती मला चेष्टा नको फावकी बसल्या झोपवतो नीट चौकीत। तोरे भाग मारे छड़ी हरी वियो खबीस पंहिंजी भेण जी पोती छॾे।
लॻे थो त मां हाणे कबाब में हॾी आहियां। तबरेज़ खान मुंहिंजे भाउ छा कयो आहे? इहो तूं मूंखां थो पुछे हिन छा कयो आहे? इहो तूं पंहिंजे भाउ खां पुछ। हिन वॾी हिकिड़ी अज़ीम ग़लती कई आहे। मां ग़लती जा गुनाह न कयो आहे। असां ॿई पाण में मोहबत कंदा आहियूं। पंहिंजी ज़बान खे लगाम ॾे कुत्ता। जेकी हिन ग़लती कई आहे हिन जी सज़ा मूंखे मिलणु खपे। तबरेज़ खान जेको बि शागिर्द ग़लती करे हुनखे सेखारण वारो बि उस्ताद जी ग़लती हूंदी आहे, पर को बि ॿारु ग़लती करे हुनजो पालण वारो पीउ जी ग़लती हूंदी आहे। ऐं हिन जो पीउ बि मां आहियां, भाउ बि मां आहियां, त मां बि मां आहियां। जेकी हिन जी ग़लती आहे उहा सज़ा मूंखे मिलणु खपे। न न मुंहिंजी ग़लती आहे। अदा खे न मारियो। हिनखे मारण जी का ज़रूरत न आहे। समझार खोलियो हिनखे। रईस तबरेज़ खान ग़लती असांजी आहे, तॾहिं हेठि कंद कयूं पियो वञा, न त तव्हां सभिनी जा सिर धड़कां धारा हुजना धारा हुजना धारा हुजना। केरु आहीं तूं? ऐं लोफर तुंहिंजे कॾहिं छो पिया हा? ये लोफर जेके मुझे कढ हुया न, ये मुझा सगा सोट हुया। मिल्कियत जी लालच में अची मुझे पी के मारे छड़िया ऐं मूंखे मारण जे लाइ कढ हुया। मां बेसहारा लाचार औरत भॼंदी अची तो वटि पुॻी आहियां। अॼु खां पोइ पंहिंजो तूं पाण खे बेसहारा न सम्झ। मां तोसां गॾु आहियां। मुंहिंजी दिलि नथी चवे हाणे कंहिं ते एतबार करण ते, छो जो रत जा रिश्ता ई दुश्मन निकिता त पोइ धारियुनि ते कहिड़ो एतबार कयां। मूंखे धारियो न सम्झ, छो जो मूंखे तोसां पहिरीं नज़र में प्यार थी वियो आहे। प्यार त मूंखे बि थी वियो आहे, लेकिन कोई बि अलाए छो मुंहिंजी दिलि घबराए थी। हाणे मां तोसां गॾु आहियां ऐं तोखे घबराइण जी का बि ज़रूरत न आहे। सारा ज़माना यार तेरे तो सोहना ता कोई नहीं। असा तक आई सारा ज़माना यार तेरे तो सोहना ता कोई नहीं। साकू कीता है अपना दीवाना, साकू कीता है अपना दीवाना, यार तेरे तो सोहना ता कोई नहीं। असा तकिया है सारा ज़माना यार तेरे तो सोहना ता कोई नहीं। असा तकिया है सारा ज़माना यार तेरे तो सोहना ता कोई नहीं। साकू कीता है अपना दीवाना, साकू कीता है अपना दीवाना, यार तेरे तो सोहना ता कोई नहीं। असा तकिया है सारा ज़माना यार तेरे तो सोहना ता कोई नहीं।
यार तेरे तो सोहना ता कोई नहीं। तेरा मुखड़ा है रोशन सवेरा, मुख सजना न तके ये जे तेरा। तेरा मुखड़ा है रोशन सवेरा, मुख सजना न तकिए जे तेरा, मुख सजना न तकिए जे तेरा। जाके लगदा है सारा वीराना, यार तेरे तो सोहना ता कोई नहीं। सकूं कीता है अपना दीवाना, सकूं कीता है अपना दीवाना, यार तेरे तो सोहना ता कोई नहीं। असा तकिया है सारा जमाना, यार तेरे तो सोहना ता कोई नहीं, यार तेरे तो सोहना ता कोई नहीं। दिल दिल नाल साडे वटाले, साडे गल हार बावा दे पाले। दिल दिल नाल साडे वटाले, साडे गलहार बावां दे पाले, साडे गलहार बावां दे पाले। पर मोहब्बतां दा सजना तेरा ना, यार तेरे तो सोहना ता कोई नहीं। सकूं कीता है अपना दीवाना, सकूं कीता है अपना दीवाना, यार तेरे तो सोहना ता कोई नहीं। असा तकिया है सारा जमाना, यार तेरे तो सोहना ता कोई नहीं, यार तेरे तो सोहना ता कोई नहीं। तुझे हथ में हथियार त आहे, पर तुझे अखियुनि में पछताव नज़र थो अचे। तबरेज़ खान इहो ॿुधाए त मां जो ताक़त तूं कीअं आयो आहीं? शाहनवाज़ खान, मूंखे माफ़ कर, मां तुंहिंजो गुनहगार आहियां। तबरेज़ खान पंहिंजे ज़िंदगीअ में कंहिंजे अॻियां सिर न आहे झुकायो, पर अॼु तुंहिंजे अॻियां झुके थो। न्याणी जी मोहबत मूंखे हाराए छॾियो, उन ज़हर खाधो। अलाह जो शुक्र आहे उहो बची वई। ॿीहर मां पंहिंजी न्याणीअ खे विञाइण नथो चाहियां। आदिल ऐं सनम पाण में मोहबत कनि था, तव्हां इजाज़त ॾियो त हुननि ॿिन्हिनि जी शादी करायूं। तबरेज़ खान, अगर सभु तो वांगुरु सोचनि, कारो कारी वारो को बि मसइलो पूरी सिंध में न थिए। तुंहिंजी सोच ॾाढी सुठी आहे। अचु हिन दुश्मनीअ खे रिश्तेदारी में बदिलियूं। सरकार, असां पूरी कोशिश कईसीं, पर तव्हांजो दुश्मन न लथो। मुंहिंजी ज़िंदगी मौत जो सुवाल आहे, तव्हां रुगो कोशिश पिया कयो, मूंखे आसिरो न, पर कम खपे। जेको बि मूंखे शाहनवाज़ जो ॾस ॾींदो, मां पंहिंजी समूरी मिल्कियत हुनजे कदमनि में उछलाईंदुसि। जेकर तव्हां बि खाली आया हो त पोइ ईअं सम्झ त तव्हांजा बि हितां लाश निकिरंदा, लाश।
सालार खान असां बि जंहिं कम में हथु विझंदा आहियूं उहो कमु पूरो थियण खां सवाइ मालिक सां मिलंदा ई न आहियूं। तव्हांजे चवण जो मक़सदु आहे त मुंहिंजो कमु थी वियो? थी वियो सालार खान, थी वियो, पर अहिड़े तरतीब ऐं तरीक़े सां कम खे ठाहे विया आहियूं जो असांजो प्लान तव्हां ॿुधंदव न तव्हां बि ख़ुशि थींदव। सनम मुझे दिल ते चए तुझे हिन कारन वारन जी शाम में पंहिंजी सॼी ज़िंदगी जा लम्हा गुज़ारिया। आदिल जल्दी मूंखे पंहिंजी कुंवार बणाए पंहिंजे घर वठी हल, पोइ मां तोखे सॼी ज़िंदगी पंहिंजी ज़ुल्फ़नि जी छांव खां परे कोन कंदसि। सनम तोखे पंहिंजी कुंवार मां जल्दी बणाईंदुमि, धूल धमाकनि सां तुंहिंजे दर ते ईंदुसि। आदिल मूंखे इन पल जो हर घड़ी इंतज़ारु रहंदो आहे। मूंखे जल्दी पंहिंजी कुंवार बणाए पंहिंजे घर वठी वञ ऐं मां ख्वाब में तोखे घोट ऐं पाण खे कुंवार थींदे ॾिसंदी आहियां। सनम ही फासला ऐं दूरियूं जल्द ख़त्म थी वेंदियूं। सनम तुंहिंजो मुंहिंजो निकाह जल्द थी वेंदो। दिल थी चवे तूं मूंखे भाकुर में भरे मोहब्बत जो मधुर गीत ॻाए ऐं मां तुंहिंजे भाकुर में मदहोश रहां। गाड़ियों गुलन सा सजाए तो दे इदुसी को सोडन सा हो पया सड़न भली साड़ सड़ोला वठी वे दो से धमाकन सा हो पया सड़न भली साड़ सड़ोला वठी वे दो से धमाकन सा डोल शरनायूं वजाए गाड़ियों गुलन सा सजाए तो दे इदुसी को सोडन सा हो पया सड़न भली साड़ सड़ोला वठी वे दो से धमाकन सा हो पया सड़न भली साड़ सड़ोला वठी वे दो से धमाकन सा। वाह शाहनवाज खान वाह, वाह शाहनवाज खान वाह। पंहिंजी ख़ुशीअ में मूंखे शरीक न कंदे छा? अॼु मां तुंहिंजे ख़ुशियुनि खे मातम में तब्दील करण आयो जी। तो मुंहिंजूं ख़ुशियूं ख़त्म कयूं न, अॼु मां बि तुंहिंजूं ख़ुशियूं ख़त्म करण आयो आहियां। हिननि जे सॼे घर जी तलाशी वठूं था ऐं इन्हनि जे ई घर मां असांजी सोट मिलंदी। पंहिंजे कदमनि खे हिते रोकियो, केर बि अंदरि वञण जी कोशिशि न करे त टकू भॻल हूंदव। न सुणा साईं न, असांजे विच में तुंहिंजो को बि कमु न आहे। हरू भरू असांजे हथां पंहिंजे ॻोठ वारनि खे न माराए। साहब मुंहिंजो हिन सां निकाह थी चुको आहे ऐं ही मुंहिंजी ज़ाल आहे, मुंहिंजी इज़त आहे। यू शट अप, तूं मूंखे अगवा कयो ऐं मूंसां ज़बरदस्ती निकाह कयो आहे। ऐं हिन निकाह खे कानून कॾहिं बि क़बूल नथो करे। अचो तव्हांजी अखियुनि जे साम्हूं अदा हैदर जी गैरत खे वठी था वञनि ऐं तव्हां ख़ामोश बि तमाशो था ॾिसो। शाहनवाज खान तूं रुगो हुकुम कर, इहे लोफर ॻोठ खां ॿाहिरि कोन निकिरी सघंदा। हिननि जा लाश सुञाणप में ई न ईंदा।
ना तूं अहिड़ो कुझु बि न कंदे। अदा तूं ही छा थो चई? तूं त घेरनि जे नगनि ते सिरजण वारो आहीं। पंहिंजे नग ते मुसीबत आई आहे त तूं छो चुप आहीं? अदा जेकॾहिं तव्हां कुझु नथा करे सघो त असांखे इजाज़त ॾियो, असां हिननि जूं मुंडियूं कटे तव्हांजे कदमनि में रखूं। ना मां चयो न कोई कुझु बि न कंदो, न कंदो। मां सोचुम त मां हिकु बहादुर सां मिटी माटी कई आहे। लॻे थो त तूं हिकु बुज़दिल आहीं। अदा तूं छो चुप आहीं? छो चुप आहीं अदा? छा वाकई तूं बुज़दिल आहीं? रिजड़ो आहीं? कमज़ोर आहीं? लाचार आहीं? मां तो तव्हांखे ॿुधायां त चुप छो आहे। जंहिंखे तव्हां बुज़दिल था सम्झो हू अकेलो 100 ॼणे सां मुक़ाबिलो कंदो। जंहिंखे तव्हां कमज़ोर ऐं लाचार था चओ हुनजे पेर खणंदा ॻोठनि मां लोफर धाड़ेल चोर सभु ॻोठ तॾहिं भरी ईंदा। अॼु तव्हां हिन जे हथ में अमन जो पैगाम था ॾिसो। हिन जे हथनि में दुनिया जा जदीद हथियार हूंदा। ॿुधणु चाहियो था? अथव ॿुधण जी सभु? पोइ ॿुधो। तव्हां को बि फिक्र न कयो, कानून तव्हां सां गॾु आहे। जेको बि कब्ज़ो छॾाइण अचे न असुल उन्हनि खे सिधियूं गोलियूं हणोसि। दुआ खपे तुंहिंजी साहब, कंहिंमें दम आहे जो सालार खान जे माण्हुनि जे अॻियां अचे। हिन ज़मीन तां भॼी जान छॾा। छोड़े छा थियो आहे आख़िर? मां तो चवां भॼी जान बचाए पंहिंजी। अड़े ॾे कंहिंमें दम आहे जो मुंहिंजे हूंदे हिननि खे हथु लाए। जंहिंजी ज़मीन ते तव्हां कब्ज़ो कयो आहे हुन शाहनवाज़ खे दाह ॾिनी आहे। हा त पोइ अचण ॾेसि। छा कंदो शाहनवाज़ खान? हू ज़बान सां न पर हथियार सां ॻाल्हाईंदो आहे। ठीकु आहे, तव्हां को बि फिक्र न कयो। जेको थियो न मां वेठो आहियां, मूं ॾींदुसि। अॼु केतिरनि खे मारे आया आहियो? न न मां त कंहिंखे बि न आहे मारियो। तव्हां मूंसां कूड़ था ॻाल्हायो। मां त तव्हांजे दिलि जी धड़कन आहियां। मां केतिरी बि कोशिशि कयां पर अलाए छो तूं मूंखे कीअं सुञाणे ॾींदी। बसि हिन चकर
ॿीहर मां कंहिंसां बि कुझु न कंदो। मां तव्हांखे केतिरा दफ़ा मना कयो आहे, तव्हां इन्हनि मसइलनि में छो पवंदा आहियो? ही परावा मसइला न मारूअड़नि जा मसइला आहिनि ऐं लाचार बेसहारनि जा मसइला आहिनि। मां उन्हनि खे ईअं ॾिसी नथो सघां। अॼु तूं मुंहिंजी ॻाल्हि कोन पियो सम्झी, को अहिड़ो वक़्तु ईंदो तूं मुंहिंजी ॻाल्हि ज़रूरु सम्झंदे। मां त तूं सभु ॻाल्हियूं सम्झां थो, पर मूंॾे को बि दाही अचे थो न, पंहिंजे हिन हथनि ऐं कदमनि खे रोके नथो सघां। मां तव्हांखे कोन थी चवां त सिंध जे मारूड़नि जी ख़िदमत न कयो, पर सिंध जो असांजो जेको कानून आहे उहा बि का शइ आहे। तूं कहिड़ी कानून जी ॻाल्हि पई करी? इहे थाणा कोर्टूं इहे अमीरनि जे ॾाढो नचंदा आहिनि, ग़रीबनि खे मारे फांसी ॾींदा आहिनि। सिर्फ़ु तूं मूंखे दुआ कंदी कर, बाक़ी कंहिं बि दुश्मन जी मूंखे परवाह कोन्हे। बसि मुंहिंजी दुआऊं तव्हां सां हमेशह गॾु आहिनि। तोखे जो ज़मीन ते कब्ज़े लाइ मोकिलियो हुअमि, छा थियो? सालार खान शाहनवाज़ खान असां सां झेड़ो कयो ऐं ज़मीन ते कब्ज़ो करणु न ॾिनई। अरे कद त केॾो अथई? हथियारनि जा मुंहं खोली हा, लाशनि जा ढेर लॻाए पोइ अचे मूंखे मुंहुं ॾेखारी हा। शाहनवाज़ खान वटि बारूद तमामु घणो हुयो ऐं असांजो ख़तमु थी वियो हुयो। शाहनवाज़ खान, शाहनवाज़ खान, इहो नालो ॿुधी ॿुधी मुंहिंजा त कन ई पची पिया आहिनि। अदा सालार खान, शाहनवाज़ खे ॾाढी मगी आहे। शाहनवाज़ खान जी मगी रही पली। शाहनवाज़ खान असांजे हर कम में पंहिंजी टंग थो अड़ाए। अदा सालार खान, तव्हां हुकुम कयो त असां शाहनवाज़ खान जो बिलो कयूं। जेकॾहिं इन शाहनवाज़ जूं टंगूं भञी उनखे व्हील चेयर ते न विहारियमि त मुंहिंजो नालो बि सालार खान न आहे। रे सालार खान कार स्कूल में न बिहार। रे शाहनवाज़ खान मना कई आहे त हलार खान खे कार बिहारण न ॾे। तू कसीद मास्टर थी करे हलार खान खे तो रोकी गाड़ी बीहण खां। ही स्कूल आहे का तव्हांजी ग्रेज न आहे जो तव्हां कार था बिहारियो। वञ वञी पंहिंजे शाहनवाज़ खे सलाम ॾे, मूंखे को बि नथो रोके सघे हिते गाड़ी बीहण खां। जॾहिं तव्हांजे दिलपनि में सॼी ॾिसंदो आहे त इन ई दिलि चवंदी आहे त भाग प्रभ आहे तोसां मोहबत भरी मिठी मिठी ॻाल्हियूं। तो भर मूंखे पंहिंजे भाकुर में कर मूंखे मधोश, प्यार के भरे पंहिंजे प्यार जा जाम। मुंहिंजी बि दिलि चवंदी आहे तो पंहिंजे ॿाहुनि जे भाकुर में भर मूंखे। असांजो दिलियूं हिन प्यार लाइ हमेशह लाइ आबाद रहंदो। हीअं असांजो प्यारु हमेशह आबाद रहंदो ऐं असां ईअं ई हिक ॿिए खे चाहींदा रहंदा। तूं ऐं मां प्यार जा तराना ॻाईंदा रहंदासीं। ज़िंदगीअ जे इन ख़ूबसूरत सफ़र में तूं मूंखे बेहद प्यार ॾिनो आहे। जेसीं ताईं ज़िंदगी आहे साईं, हे शाहनवाज़ जे मथां पंहिंजी ज़िंदगी लुटाईंदो रहंदो। मुंहिंजे दिलि जे तख़्त जी तूं ई त शहज़ादी आहीं। शाहनवाज़, तूं मुंहिंजो हाकिम आहीं ऐं मां तुंहिंजी ग़ुलाम आहियां। साईं, मुंहिंजी सॼी ज़िंदगी तव्हांजी मोहबत जी ग़ुलामी में गुज़रंदी। मुझे दिल बर खे मगी के दीनवा हुन सामू जी दिल लगी के दीनवा। मुझे दिल बर खे मगी के दीनवा हुन सामू जी दिल लगी के दीनवा। मुझे दिल बर खे मगी के दीनवा हुन सामू जी दिल लगी के दीनवा। हुन सामू जी दिल लगी के दीनवा।
आशिक पंहिंजा दोस्त चवनि था तुंहिंजे महबूब खे मगी आहे तुंहिंजी दिलि कीअं थी चए पियो हींअर मगी कई अथसि जॾहिं मां फाथो आहियां छो त आशिक खे मजबूर ॾिसी ऐं महबूब पोइ नाज़ नखरो कंदो आहे त हाणे काबू आहे पर पहिरियां छा थो चए त छा कयो अथसि मूं सां नाज़ ऐं अंदाज़ सां नज़रूं खणी नाज़ ऐं अंदाज़ सां नज़रूं खणी अख खबी मूं ते भगी केॾी नवा हुन सां मुंहिंजी दिलि लॻी केॾी नवा मुंहिंजे दिलि बर खे मगी केॾी नवा हुन सां मुंहिंजी दिलि लॻी केॾी नवा स्कूल आहे तुंहिंजे पीउ जी उताक न आहे सम्झी शाहनवाज़ खान ही स्कूल असां ठारायो आहे ऐं असां मंज़ूर करायो आहे मां हिते कार बीहारियां या ट्रैक्टर बीहारियां या ढोर ढगा या मुंहिंजी मर्ज़ी आहे स्कूल असांजी औताक आहे तूं केरु थींदो असांखे रोकण वारो हिन स्कूल खे तुंहिंजे पीउ जी उताक थियणु कोन ॾिबुसि हिन स्कूल में वोट जा ॿारड़ा परदा हींअर हिन स्कूल में जेकॾहिं ग़लती सां कार थी आहे त कन खोले ॿुधो हालार खान कार समेत दफ़न करे छॾींदो साईं सूबेदार साहब तुंहिंजी यारीअ ते सालार खान खे फ़खुर आहे फ़खुर वाकई तूं महल जो यार आहीं वो यार कहिड़े कम जा जेके महल ते महल न मल्हाइनि बाबा साईं शाहनवाज़ खान जा हथ कटण लाइ वक़्तु अची वियो आहे पुट हालार खेर त आहे न वरी ने शाहनवाज़ छा कयो आहे बाबा साईं शाहनवाज़ खान जा हथ मुंहिंजे गिरेबान में अची पहुता आहिनि मूंखे स्कूल में कार बीहण खां इनकार अची कयो अथई चवे तो स्कूल तुझे पीउ जी औताक न आहे आईंदा जे कार स्कूल में बीहारी त कार समेत ज़मीन में दफ़न कंदो मैं उन कमीने जी इहा जुरत जो मुंहिंजे पुट जे गिरेबान में हथ विझी ऐं उनखे मौत जी धमकी थो ॾे शाहनवाज़ खान तोखे जहिड़ो दफ़न कंदुसि वो बि ॻोठ जे चौंक ते छो त तो सुतल शींहं खे जाॻाइण जी कोशिश कई आहे अरे सालार खान तव्हां सिर्फ़ु हुकुम कयो त थाणे ते घुराए वठांसि ख़बर न सूबेदार न सालार खान पंहिंजे दुश्मन खे पंहिंजे हथनि सां सज़ा ॾींदो आहे इहो शाहनवाज़ सालार खान जे घर खां कॾहिं बि बची कोन सघंदो अदा साईं शाहनवाज़ खान असांजे हर मामले में पंहिंजी टंग दौड़ाए शाहनवाज़ खे मौत जो शौक़ु चढ़ियो आहे ऐं उनखे अहिड़ो त मौत ॾींदुसि जो उन जा 7 नस्ल यादि कंदा अदा दिल त इहे थी चए त हाणे ई वञी शाहनवाज़ जे सीने में गोलियूं हणां पहिरियां हिन शाहनवाज़ खे सबक सेखारणो आहे असांजे मामलनि में टंग थो अड़ाए अदा अहिड़ो त सबक सेखारींदासीं जो यादि कंदो ईअं ई थींदो मुंहिंजा भाउ ईअं ई थींदो अदा मौत थोरी सज़ा आहे सालार खान जो जीअण जंजाल कंदासीं इन शाहनवाज़ जो जीअण जंजाल करे छॾींदुसि इहो असांजे पेरनि ते किरी पंहिंजे मौत जी ख़ैरात घुरंदो रे सालार खान मां त चवां थो
त तव्हां मूंखे सिर्फ़ु हुकुम कयो रेस शाहनवाज़ खान खे कानून जे वकड़ में अहिड़ो त वकोड़े छॾियां जो वते कोर्टुनि जा चकर खाईंदो। न सूबेदार न, उनखे असां पाण मौत जो मज़ो चखाईंदासीं। रे सालार खान, मूंखे बि पंहिंजी यारी जो हक़ मल्हाइण ॾियो। जेको तुंहिंजो दुश्मन आहे न, उहो मुंहिंजो दुश्मन आहे। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ मुंहिंजे ॿाहिरनि सां गॾिजी वञी ने शाहनवाज़ जे घर ते कहर थी करको। अदा शमन, हिन दफ़े फसल कीअं थियो आहे? वॾी साइण हे त कुझु कुआ खाई आहे ऐं अध खां घणी पापड़ी थी वई आहे। ग़रीब वारी रुगो वेल में आहे। सालार खान, तुझी इहा मजाल? शाहनवाज़ जी चो दीवारी लिताड़े करे तू घर में आयो मुझे सामू सिर धड़ खां धार थी वेंदई तुझो। कंहिंजो सिर धड़ खां धार थींदो इहो त वक़्तु ॿुधाईंदो। हालार पंहिंजी गंदी ज़ुबान सां वॾी साड़ जो नालो न खणो, न त इहा गंदी ज़ुबान काकड़े मां चिके कढंदो आहे। पंहिंजी औकात में रहो, वधीक औकात को न कराए। असांजे भोह खां जुई छॾे भॼी वियो छा? असांजे मामलनि में तंग अड़ाइण जो अंजाम छा थींदो आहे अॼु हुनखे ॿुधाईंदासीं। असांजे अचण जो ॿुधी करे बुज़दिल भॼी वियो। बुज़दिल कंहिं जाइ जो शुक्र कयो, मिठाइयूं विरायो जे शाहनवाज़ घर में कोन्हे। तव्हां सभिनि जा सिर धड़ खां धार हुजनि ऐं तव्हांखे गफ़ा गफ़ा करे छॾिया। जेकॾहिं ज़िंदगी प्यारी अथव त हितां हलिया वञो, न त अंजाम ॾाढो ॾुखियो थींदो। सॾु कर पंहिंजे पीउ सूर में शाहनवाज़ खे त पंहिंजे नंग जी इज़त बचाए। शमन, अॼु शाहनवाज़ जी इज़त खे असां रुसवा कंदासीं। असांजे कहर खां अची तोखे बचाए। अॼु असां शाहनवाज़ जे घर ते विज बणिजी कड़कंदासीं। त पोइ देर छाजी था कयो? लाहियो वॾेरीअ जे मथे तां हथ हटाए बेगैरत, रेताड़ी परे थी। शाहनवाज़, ही छा थी वियो आहे सभु? तोखे कुझु बि न थींदो, कुझु बि न थींदो तोखे। मां कुझु बि करणु कोन ॾींदुसि। मां कमीननि जो नस्ल ई ख़तमु कंदुसि। जिन तुंहिंजी हीअ हालत कई आहे, हिक हिक खे तड़पाए तड़पाए मारींदुसि। हिकु मूंसां वचन कर, मूंसां वाइदो कर, हिकिड़ो वचन कर मूंसां। मुंहिंजे मौत जो औलाद न वठंदे वाइदो कर, वाइदो कर। अॼु खां पोइ तूं ये हथियार न खणंदे, न खणंदे। गोली जी ताक़त सां न, कलम जी ताक़त सां इनकलाब आणींदे, कलम जी ताक़त सां इनकलाब आणींदे। शाहनवाज़,
बदिले जी बाहि खे विसाए करे पंहिंजे भाइरनि खे पढ़ाए उन्हनि खे वॾो ऑफिसर कंदी। मूंसां वाइदो कर, मूंसां वचन कर शाहनवाज़। न शाहनवाज़, मूंखां इहो वचन न थींदो। मां तुंहिंजे कातलनि खे छॾे ॾियां, मूंखां इहो कॾहिं न थींदो। तोखे मुंहिंजी मोहबत जो कसम आहे, मूंसां वाइदो कर, मूंसां वाइदो कर। अॼु खां पोइ मां कॾहिं बि इन हथनि में हथियार न खणंदुसि हथियार। छो जे बदिले जी बाहि विसाए कलम जी ताक़त सां इनकलाब आणींदुसि पंहिंजे भाइरनि सां गॾु। हिन सिंध जे सभिनी मारूअनि जे ॿारनि खे मां पढ़ाईंदुसि। इहो तोसां वाइदो आहे शाहनवाज़। शाहनवाज़, शाहनवाज़, एतिरनि माण्हुनि जे हूंदे तव्हां मुंहिंजे कुंदर पुट खे माराए आया हो। पर जेकॾहिं दुश्मननि जे घर में मातम बर्पा करे अचो हा त ही सालार खान तव्हांजो सलामी हुजे हा। पर तव्हां त मुंहिंजे जिगर जे टुकड़े जो लाश अची मुझे सामू रखियो भाड़िया हो। तव्हां सब जो सब भाड़िया हो। अरे तव्हां जे हथनि में ये हथियार न, पर तव्हां खे त चूड़ियूं पाइण घुर्जनि, चूड़ियूं। अरे तव्हां त वञी घरनि में लिकी पाओ। ही हथियार दिलेरनि जो ॾांवा, तव्हां जहिड़नि बुज़दिलनि जो न। हा दा, असां बि घटि न आहे कई, दुश्मन जे लाइ ॿारनि ॿारे आया आहियूं। हा वॾा, असां दुश्मन जी दिलि ते अहिड़ो त घाव करे आया आहियूं जो उमिरि भर यादि रखंदो। हा दा, असां बि शाहनवाज़ जी ज़ान ते गोलियुनि जो मींहुं वसाए आया आहियूं। सालार खान, असां बि शहनाज़ खान सां घटि कोन करे आया आहियूं। उनजी घरवारी खे हमेशह हमेशह जे लाइ मौत जी निंड सुम्हारे आया आहियूं ऐं उनजे ख़ासि माण्हू शमन जी बाह खे भञी हमेशह हमेशह जे लाइ उनखे माज़ूर करे आया आहियूं। बस हाणे ये टाड़ियूं न हणो। तव्हां त मुंहिंजे पुट खे वञी दुश्मननि जे दर ते निंधण को करे माराए आया हो। मूंखे कसम आहे पंहिंजे कुंदर पुट जे रत जो। जेकॾहिं इन शाहनवाज़ खे ॻोल्हे ॻोल्हे न मारियमि त मुंहिंजो नालो बि सालार खान न आहे। भली इहो शाहनवाज़ आसमान जे सतें तह में लिखे, पर उन कमीने के उतां ॻोल्हे ज़रूर मारींदुसि। इहा आहे रेत शाहनवाज़ जी हक़ीक़त। वो सिर्फ़ तव्हांजी तालीम ख़ातिर, तव्हांजे इल्म ॼाणण जे करे हुन हथियार फिटी कयो। हुन पंहिंजी ज़ाल सां कसम खयो हुयो त तव्हांजी तालीम ख़ातिर हर शइ छॾींदुसि। शाबत आहे तव्हांखे। उन ई जवान खे तव्हां लफ़्ज़नि जा तीर पिया था हणो। असांखे माफ़ कर, असांखे न हुई ख़बर त तूं हेॾा पहाड़ जेॾा ॾुख पंहिंजे सीने में संभाले वेठो आहे। असांखे तूं माफ़ कर।
वारा तू मुझी खुशी आई मां तुझी सनम आया दिसी जोड़ जोड़िया में करन था सजण सारा ते जो प्यार दिसी जानी सड़न था दुनिया वारा सड़न था दुनिया वारा जोड़ी पे जी दिसन था बाहे वांगे सड़न था जोड़ी पे जी दिसन था बाहे वांगे सड़न था जोड़ मौला मिलायो वाह वाह सभई जवन था मुझी दिल जी तू धड़कन आई मुझे रूह जी तू राहत आई मुझो यार जिंदाबाद पंहिंजो प्यार जिंदाबाद दिसी जोड़ जोड़िया में करन था सजण सारा पंहिंजो प्यार दिसी जानी सड़न था दुनिया वारा सड़न था दुनिया वारा जानिब ॾींहं ॾिठ जो छोकरनि जा ख़्वाब ॾिसण छॾे ॾे तोखे कीअं ख़बर पई त मां छोकिरियुनि जो ख़्वाब थो ॾिसां यार इहे छोकरनि जा ख़्वाब छड़ा ॾिसंदा आहिनि छड़ा हल ताणे हलूं तूं छॾ इन ॻाल्हि खे आदिल मां सिर्फ़ तुझी आहियां मुंहिंजी साह जी रग रग में तू समायल आहीं ही आदिल भी तुंहिंजी मोहब्बत जो मुरीद आहे याना त मां तुंहिंजो मुर्शिद ऐं तूं मुंहिंजो मुरीद आहीं हाँ सनम सॼी ज़िंदगी तुंहिंजी मुरीदी में गुज़ारींदुसि आदिल ॻाल्हियूं त हर को कंदो आहे पर निभाईंदो को आहे आदिल मूंखे जीवन जे सफ़र में अकेलो न छॾे वञिजे न त मां मरी वेंदी साईं मरन तुंहिंजा दुश्मन चरी तुंहिंजी दिलि में मूंखां सवाइ ॿियो कोई नथो अची सघे तूं मुंहिंजी पहिरीं ऐं आख़िरी मोहबत आहीं सही तो चवीं आदिल तूं चओ कसम सनम असां प्यार करे असां लुटजी वियासीं ख़ुदि गर्ज़ सां प्यार करे असां लुटजी वियासीं इश्क जो इज़हार करे इश्क जो इज़हार करे असां लुटजी वियासीं ख़ुदि गर्ज़ सां प्यार करे असां लुटजी वियासीं हैदर प्लीज मुझो कसम दी कॉल न कर जे मुखे तुसां एक जरूरी गाल करनी आए वरी का पूरी कहानी ॿुधाए
मुझे जज्बातन ए एहसासन सा खेडण थी चाही। शिबरा तू एक कूड़ी फरेबी ए मक्कार छोकरी आही। हाँ हैदर तू सही तो चई। मां कूड़ी फरेबी एक धोखेबाज औरत आया। दिल खोले नफरत कर मुसा। एक दफा मुझी मजबूरी जान तू को भली मुसा नफरत कर। तुझी नफरत भी शिबरा जी अखिन ते आ। वरी को नओ नाटक खेडंदी शामू सा तू। हैदर मां तो सा कोई भी नाटक ना है कयो। मां कल भी तुंजी हुया मैं अज भी तुंजी ही आया। आई हमेशा हमेशा जिलाए तुंजी हुंदम। शिबरा साहिबा कम जी गाल कयो। मोट इतरो टाइम कोने को ता नए नाटक जिलाए। हैदर शिबरा के नाटकी न समझ। मुझे नंढड़ो भा जो मुझे सा है वो हुनन ज़ालिमन वट कैद आहे। हुन मासूम भा जी जिंदगी बचाइण जे करे तोसां गॾु नाटक कयो। हैदर मां मजबूर हुयसि। प्लीज समझ मां मजबूर हुयसि। तुंहिंजो भा हुनन वटि कैद हुयो तू मूंसां छो न ॻाल्हि कई? मां हुनखे छॾाया हां। इन करे ई त मूं तोॾे कॉल कई आहे। मां तोसां मिलण थी चाहियां। तोखे पंहिंजे ॿाहुनि में वरी रोअण थी चाहियां। पंहिंजी दिलि जो भार हल्को करण थी चाहियां। हैदर मां तोखां बग़ैर मरी वेंदमि। मरम तुंहिंजा दुश्मन शिबरा प्लीज तू न रो। तोसां मिली पोइ रहंदसि मां। अखियुनि में झोड़ा संभाले रखिया आहिनि। हैदर सुभाणे बाईपास ते अची मूंसां मिल। हा पर अकेलो अचिजांइ। मां तोसां बेहद ऐं बेपनाह प्यार करण थी चाहियां। हा शिबरा मां बि अकेलो ईंदुसि। मुंहिंजो ई सीनो बि सटूं थो ॾे तुंहिंजे हिन सीने सां लॻण जे लाइ। ओके हैदर ठीकु आहे। मां हाणे कॉल कटियां थी। शाहनवाज खान तुंहिंजी इहा जुरत जो अची सालार खान जे साम्हूं बीठो ही। ॻाल्हि ॿुध मौत खयो अथई या ज़िंदगीअ मां बेज़ार ही? सालार खान मौत सां मुहाॾो अटकाइण शाहनवाज खान जो पुराणो शौक़ु हूंदो आहे। मां अॼु तोखे नसीहत करण आयो आहियां। पंहिंजो ऐं पंहिंजे खानदान जो ख़ैरु घुरणु चाहीं थो त उन सुतल शाहनवाज खे न जॻाए जंहिंजी दाछत में हीअ धरती रुड़ी वेंदी। मूंखे कमज़ोर न सम्झो। मां हिन ॻोठ जे भलाई ऐं माण्हुनि जे मुस्तक़बिल लाइ मां हथियार खणणु छॾे ॾिनो आहे। मां हितां जे माण्हुनि जे लाइ ॿारनि जे हथनि में कलम ॾिसणु थो चाहियां। हिननि हथियारनि असांजे ॻोठ जा ॻोठ वीरान करे छॾिया आहिनि। शाहनवाज मां चवां थो ये बहाना करण छॾे ॾे। सिर्फ़ ऐं सिर्फ़ पंहिंजी कायरता खे लिकाइण लाइ। पर यादि रख जेसिताईं मां तुंहिंजे रत जा वटा भरे न पीअंदुसि तेसिताईं मूंखे सुकून कॾहिं बि कोन मिलंदो। शाहनवाज खान असांजी दुश्मनी जे डंग खां कारी हर नांगनी पनाह वठंदो आहे। वसीम खान बारूद जे ढेर ते वेही बाहि सां रांदि नाहे खेॾबी न त बारूद जी खाक में उॾामी वेंदे। हैदर खान तू छियन जे आॾो बीठो आहे किथे चीरे फाड़े में छिया। वाह हिम्मत खान वाह। फूसड़ी हली आहे बांदन जो शिकार करण। असल असां बांदन जूं ॻाल्हियूं न कर। असां बांदन जो शिकार कंदा आहियूं। जानब शिकार असीं तुंहिंजो कंदासीं। वक़्त अचण ते तोखे पतो पइजी वेंदो। तू मौत जे मुंहं में बीठो आहे किथे पाण न शिकार थी वञे। दिलावर खान असां हमेशा मौत जे मुंहं में अची दुश्मननि जे दर ते अची ऐं उन्हनि जे घरनि में अची काव करे उन्हनि खे ललकारींदा आहियूं। शाहनवाज पंहिंजे हिननि खीर प्याग ॿारनि खे सम्झाए एॾियूं फड़कियूं न हणनि। जेकॾहिं हथियारनि जा मुंहं खुलिया त हिते रुगो लाश ई लाश हूंदा। शुक्र कर सालार खान जो मुंहिंजे हथनि में हथियार न आहे। जेकॾहिं हथियार हथनि में हुजे त तुंहिंजा सभु पठूं हिते फतकंदे ॾिसी पर मां अचणु कयो आहे। हितां जे माण्हुनि जे
मुस्तक़बिल लाइ कलम जी ताक़त सां इनकलाब आणींदुसि, हथियार जी ताक़त सां न। शाहनवाज़, तुंहिंजो इहो ख़्वाब कॾहिं बि पूरो न थींदो। जीअं हारी लापारो कंदा आहिनि न, मां बि तुंहिंजे नस्ल में ईअं लापारो विझंदुसि, लापारो, ऐं तुंहिंजे नस्ल जो हिन धरतीअ तां नाव ऐं निशान मिटाए छॾींदुसि। इहो सालार खान जो ज़िद आहे, ऐं सालार खान जी ॻाल्हि पत्थर ते लकीर हूंदी आहे। जे तुंहिंजो इहो ई ज़िद आहे त पोइ ॾिसूं था त केरु थो कंहिंजे नस्ल जो लापारो करे। लापारो त परे, पर जेकॾहिं मुंहिंजे नस्ल जे कंहिं बि फर्द खे न जेतिरी रहंदब आई न, अक जो अक मारींदोसीं। इहो वक़्तु ॿुधाईंदो। जवानी मस्त मस्त, तुझी जवानी मस्त मस्त, तुझी जवानी मस्त मस्त, तुझी जवानी मस्त मस्त। ना है कहीं जो कोई डोह डोह, ना है कहीं जो कोई डोह डोह, मारे मोहब्बत जो व्यो मोह मोह। लोग सजो कयो लोह लोह, तो के बिरह दिनो आ भक्त भक्त। तुझी जवानी मस्त मस्त, तुझी जवानी मस्त मस्त, तुझी जवानी मस्त मस्त, तुझी जवानी मस्त मस्त। ना है कहीं जो कोई डोह डोह, ना है कहीं जो कोई डोह डोह, मारे मोहब्बत जो व्यो मोह मोह। लोग सजो कयो लोह लोह, तो के बिरह दिनो आ भक्त भक्त। तुझी जवानी मस्त मस्त, तुझी जवानी मस्त मस्त, तुझी जवानी मस्त मस्त, तुझी जवानी मस्त मस्त। नि सा गा मा पा नि सा गा रे, गा रे नि दा मा गा, गा रे नि दा पा दा सा। कुछ रहम को दिल में धार धार, कुछ रहम को दिल में धार धार, ये मुंह के न मिठड़ा मार मार। प्रीत जा प्यालो प्यार प्यार कर, चाह वरन के चुस्त चुस्त। तुझी जवानी मस्त मस्त, तुझी जवानी मस्त मस्त, तुझी जवानी मस्त मस्त, तुझी जवानी मस्त मस्त। सा
जिया जवानी मस्त मस्त तू जिया जवानी मस्त मस्त तुम जिया जवानी मस्त मस्त तुम जिया जवानी मस्त मस्त निसा ग म प नि सा ग रे ग रे नि ध म ग ग रे नि प सा मूंसां एॾो वॾो धोखो वॾो को बेवकूफ़ आई हैदर आज़माइल खे नाहे आज़माइबो तूं मुंहिंजे उछलायल ॼार में फासी चुको आई हैदर असांजी चाल में फासी वियो फासायल ॼार में फासी वियो आशिकड़ो हिन तलवार खां वधीक हसीन औरत खतरनाक हूंदी आहे तू छा थो समझी ही जेकी भी गहन हले पई उहा तू तो केडी न उहा मां तो केडा मां आई एम द गैमलर Joe! Cibra! Cibra! सलाह खाना असां शहनवाज़ जे भाउ खे ज़मीन में दफ़न करे आया आहियूं इबरतनाक मौत ॾेई आया आहियूं इबरतनाक असां हुनखे डोड़ाए डोड़ाए कुत्ते वारो मौत ॾिनो आहे कुत्ते वारो न को न मुंहिंजो हाउ कोन ठरियो मुंहिंजो हाउ तॾहिं ठरे हा जॾहिं तव्हां शाहनवाज़ जी मुंडी कपे अची मुझे कदमन में उछलायो आ सालार खान अज तुझी हवेली में तोखे दफन करण आयो आहियां अज तोखे शाहनवाज़ खान जे कहर खां केर भी नथो बचाए सके शाहनवाज़
तो पंहिंजे मौत खे पाण सॾु कयो आहे। अॼु दुनिया जी का बि ताक़त तोखे सालार खान जे हथां बचाए नथी सघे। अॼु तुंहिंजी इहा मुंडी कपे पंहिंजी हवेलीअ में टंगे छॾींदुसि। भाग भला थई जो मुंहिंजूं गोलियूं ख़त्म थी वयूं। हाणे हलाए गोली। सालार खान जो सीनो तुंहिंजे साम्हूं आहे। गोली हलाए न, मां चवां थो गोली हलाए। सालार खान इन लाशनि खे गौर सां ॾिस। ही तुंहिंजा ऐं मुंहिंजे भाइरनि जा आहिनि। ही लाश असांजे रत ऐं रिश्तनि जा आहिनि।
सालार खान बाह सां बाह हिंडाए साहिबी मां त इन दुश्मनी जी बाह के हमेशा हमेशा लाए विसाइण पियो चाहियां। मूंखे हथियार खण ते तो मजबूर कयो। मां त कलम जी ताकत ॻोठनि जा ॻोठ शाद ऐं आबाद करण थो चाहियां। ही वठो हथियार उजाए पंहिंजी दुश्मनी जी उञ मुंहिंजी रत सां। सोची छा थो सालार खान? छा यादि कंदी ही शाहनवाज़ जो सीनो बि हाज़ुर आहे। हलाए गोली, हलाए हलाए गोली। तुम सही तो चई। गोलियुनि तो हमेशा माण्हुनि खां माण्हुनि जूं ज़िंदगियूं खसियूं जो कलम में उहा ताक़त आहे जो इन कलम सदाई इंसान के जिंदगी ॾिनी आहे। कलम हमेशा रोशनी ॾिनी आहे। ऐं निभागीअ गोलीअ माण्हुनि जी नस्लनि जा नस्ल ख़त्म करे छॾिया आहिनि। जेकॾहिं असां पंहिंजी नस्ल में इहा कलम जी आदत विझूं हा त अॼु ही लाशनि जा ढेर न हुजनि हा। हिननि हथियारनि असांजी सिंध जे केतिरनि ई ॻोठनि खे वीरान तबाह करे छॾियो आहे। अच शाहनवाज़ खान, अच त हिननि हथियारनि खे बाह जी भठीअ में साड़े छॾियूं ऐं कलम जी नोक सां इन सुहारी सिंध में को नओ सिज उभारियूं। सिंध बुरहंदी सिंधी रहंदा, सिंध बुरहंदी सिंधी रहंदा, सिंधु वांदो रहंदो, जुग जुग जीअंदो रहंदो।